जय हिंद। प्लस टू सेकेंड इयर साइकोलोजी समस्त छात्र छात्री मानू आज फ्रेश क्लास को समस्त को बर्तमान मुझे स्वागत करछि। तो पिला माने आमे पूर्वर यूनिट 1 एवं यूनिट 2 रो आमे एमसीक्यू टाइप रो क्वेश्चन आंसर को आलोचना करूँ। दुईटा जगह मिसकी आम 52टी प्रश्न को बर्तमान आम आलोचना कर सारी अलरेडी। ओके, तो बर्तमान आम 53 नंबर पाखु आउ कि प्रश्न यूनिट 3 आम आलोचना करवा। तो निहाती रूपे तुम मैंने प्रथम रु शेष पर्यंत थे देख जहाँफल सबकि बुझीपर। तो देख कौन हम आम देख 53 नंबर देख कौन कहला जे समूह व्यक्ति मानक मध्य परस्पर प्रति कौन रहिबा दरकार। तो कौन हम तो 53 नंबर सठिक उत्तरटी कौन हम देख भल भाव में बर्तमान मुझे तुमको पूर्वर कहे तुम मैंने क्वेश्चन देख मन मन उत्तर भाव लास्ट कमेंट बॉक्स जनइब तुम केतरी ठीक है और प्रत्येक क्लास को जो एटेंड कर तार प्रश्न देखिए तुम मैंने भाव जे तुम बोर्ड परीक्षा बर्तमान चलती तुम एनसर लिखापी जाऊँ तो तुम कौ एनसरटा लिखि था। तो कौन हम देख आमको पचारा जे समूह व्यक्ति मानक मध्य परस्पर प्रति कौन रहिबा दरकार क्रिया आउ अनुक्रिया रहिबा दरकार। ओके, नेक्स्ट देख कौन कही जे परस्पर उत्तम संपर्क नथिबा समूह को केउ समूहर आख्या दि जाए। तो 54 नंबर सठिक उत्तर हम ऑप्शन नंबर गो ताको आम गौण समूह बोली कही था। 55 नंबर देख कौन कही निर्दिष्ट नीति और नियम थिबा समूह को आम कौन बोली कहबा। ठीक अच्छे, जमती आम पढ़लु बर्तमान जे परस्पर संपर्क उत्तम संपर्क जो नथिबा समूह को आम कही था गौण समूह। तो बर्तमान आमको पचारा 55 नंबर प्रश्न निर्दिष्ट नीति और नियम थिबा समूह को आम कौन बोली कहबा। तो 55 नंबर कौन हम सठिक उत्तर ऑप्शन नंबर को आनुष्ठानिक समूह यार करेक्ट आंसर हो। ठीक अच्छे, 56 नंबर देख प्रश्न कौन कहला व्यक्तिर की आवश्यकता पाई से समूह गठन करें। तो 56 नंबर ऑप्शन नंबर गो संपूर्ण विकसित। ठीक अच्छे, कौन हम संपूर्ण विकसित। तो व्यक्तिर की आवश्यक पाई तो संपूर्ण विकसित पाई सी समूह गठन करें। ओके, 58 नंबर देख कौन कही परिवार को केउ समूह रे अंतर्भुक्त करा जाइछि। परिवारटा केउ समूह रे जीवो गौण समूह रे जीवो ना आनुष्ठानिक रे जीवो ना आम जो अंतः समूह जीवो ना प्राथमिक समूह रे जीवो। तो कौन हम प्राथमिक समूह रे जीवो कहीं गोटे शिशुर जो सामाजिकरण प्रक्रियाटी प्रथम तार घर ही आरंभ होता है। 59 नंबर प्रश्न देख कौन कही जे केउ समूह रे एक निर्दिष्ट नीति और नियम देखा मिले नाही। देख कौन हम ना अण आनुष्ठानिक समूह रे किसी गोटे निर्दिष्ट नीति नियम देखा मिले ना। परिवार रे शिशुटी प्रथमे केउ समूह रे जोग देता है। परिवार जो आम जानिलु सामाजिकरण प्रक्रिया आरंभ होता है। तो प्रथमे शिशुटी केउ समूह रे जोग देता है। तो सठिक उत्तर कौन हम ऑप्शन नंबर ख प्राथमिक समूह। नेक्स्ट देख जे जो समूह एक निर्दिष्ट नीति नियम उपर पर्यवसित ताको की समूह बोली कहा जाए। तो 61 नंबर कौन हम ऑप्शन नंबर घ आनुष्ठानिक समूह बोली कहा जाए। ठीक अच्छे, केउ समूह रे परस्पर मध्य संपर्क और भावर आदान प्रदान न थाए। तो 62 नंबर कौन हम सठिक उत्तर ना 62 नंबर सठिक उत्तर हम गौण समूह। कौन हम गौण समूह यार करेक्ट आंसर हो। ठीक अच्छे, नेक्स्ट देख आमको देला 63 नंबर देख कौन अच्छी देख जदि गोटे लक्ष्य नहीं दुई बा अधिक तथाधिक व्यक्ति एकांत परिवेश एकांत समावेश करती ताको कौन बोली कहबा। तो 63 नंबर सठिक उत्तर कौन हम ऑप्शन नंबर ख ताको आम समूह बोली कहबा। ठीक अच्छे, तापर देख 64 नंबर प्रश्न आमको कौन कही जे मनुष्य व समाज परस्पर कौन अटंती। मनुष्य व समाज परस्पर कौन अटंती। मनुष्य और समाज परस्पर परिपूरक अटंती। कौन अटंती परिपूरक यार सठिक उत्तर हो। ठीक अच्छे, देख तापर नेक्स्ट क्वेश्चन देख कौन कही शिशुटी जन्म लाभ करिबा परे प्रथमे केउ समूह रे ताकू अंतर्भुक्त करा जाए। तो 65 नंबर सठिक उत्तर कौन हम प्रथमे जेतरे से जन्म हेबो ताकू प्राथमिक समूह रे अंतर्भुक्त करा जिवो ना। ठीक अच्छे, प्राथमिक। नेक्स्ट देख कौन कही जे समूह गठन केते गोटी सोपान दे गति करे। तो यार सठिक उत्तर कौन हम ना से ताहा 4 गोटी सोपान दे गति करें। ओके, 67 नंबर प्रश्न देख कौन कही कहार समूह गठन करिवार आवश्यकता पड़ी न थाए। तो कौन हम रक्त संपर्क व्यक्ति। ओके,
କାହିଁକିନା ତ ଅଲରେଡ଼ି ଗୋଟେ ସମୂହ ହେଇକି ଅଛି ନା, ଆଉ କ'ଣ କରାଯିବ ସମୂହ ଗଠନ। ତ ରକ୍ତ ସମ୍ପର୍କ ଥିବା ବ୍ୟକ୍ତି ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର୍ ହୋଇଯିବ। ଓକେ, ନେକ୍ସଟ ଦେଖ 68 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଆମକୁ କ'ଣ କହିଛି, ଗୋଟିଏ ସମ୍ପ୍ରଦାୟର ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷ ଅନ୍ୟ ଗୋଟିଏ ସମ୍ପ୍ରଦାୟର ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷକୁ କେଉଁ ସମୂହ ଭାବେ ଅଭିହିତ କରିଥାଏ। ତ 68 ନମ୍ବର ସଠିକ୍ ଉତ୍ତର କ'ଣ ହେବ? ଅପସନ୍ ନମ୍ବର କ ବହି ସମୂହ। ଠିକ୍ ଅଛି, ବହି ସମୂହ ଏହାର ସଠିକ୍ ଉତ୍ତର ହେବ। 69 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଦେଖ କ'ଣ କହିଛି, ସମୂହ ଗଠନ ପାଇଁ କାହାର ଆବଶ୍ୟକତା ପଡ଼ିଥାଏ। ତ 69 ରହିଛି 69 ନମ୍ବର ଦେଖ କ'ଣ ହେବ, କାହାର ଆବଶ୍ୟକତା ପଡ଼ିଥାଏ। କାହାର ଭାବରେ ସାହାଯ୍ୟର କ'ଣ ଆବଶ୍ୟକତା, ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ବି ନାହିଁ, ସଂକଳ୍ପ ବି ନାହିଁ, ସଂହତି। ଠିକ୍ ଅଛି, ସଂହତି ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର୍ ହେଇଯିବ। ନେକ୍ସଟ ଦେଖ 70 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ କ'ଣ କହିଲା, ସମୂହରେ ଅନେକଙ୍କ ବ୍ୟବହାର ସହିତ ସମାନ ବ୍ୟବହାର ଦେଖାଇବାକୁ କ'ଣ ବୋଲି କୁହାଯାଏ। ତ 70 ନମ୍ବର ସଠିକ୍ ଉତ୍ତର କ'ଣ ହେବ? ଅପସନ୍ ନମ୍ବର ଘ ଅନୁରୂପତା। ଠିକ୍ ଅଛି, ଅନୁରୂପତା ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର୍ ହେଇଯିବ। ଦେଖ 72 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ତୁମକୁ କ'ଣ କହିଛି, କେଉଁ ମୌଳିକ ଉପାଦାନ ବ୍ୟକ୍ତି ମଧ୍ୟରେ ସମୂହ ଗଠନ କରିବାରେ ସାହାଯ୍ୟ କରେ। ତ 72 ନମ୍ବର ଖ, 72 ନମ୍ବର ଅପସନ୍ ନମ୍ବର ଖ ଅର୍ଥାତ୍ ନିକଟତା ଏହାର ସଠିକ୍ ଉତ୍ତର ହେବ। ଠିକ୍ ଅଛି, ନେକ୍ସଟ ଦେଖ 73 ନମ୍ବର ଦେଖ ପ୍ରଶ୍ନ କ'ଣ କହିଛି, ଯେ କେଉଁ ନେତୃତ୍ୱର କୌଣସି ସ୍ପଷ୍ଟ ନୀତି ନିୟମ ନଥାଏ। ଠିକ୍ ଅଛି, କୌଣସି ସ୍ପଷ୍ଟ ନୀତି ନିୟମ ନଥାଏ। ତ ଏହାର ସଠିକ୍ ଉତ୍ତର କ'ଣ ହେବ ନା ଉଦାସୀନ। ଠିକ୍ ଅଛି, ଉଦାସୀନ ଏହାର ସଠିକ୍ ଉତ୍ତର ହେବ। ହଁ 74 ନମ୍ବର ଦେଖ ପ୍ରଶ୍ନ କ'ଣ କହିଛି, ସମୂହର ଆକାର ବଡ଼ ହେଲେ କାହାର ଆବଶ୍ୟକତା ପଡ଼ିଥାଏ। ଦେଖ କାହାର ଆବଶ୍ୟକତା ପଡ଼ିବ, ଯେତେବେଳେ ସମୂହର ଯେଉଁ ଆକାରଟା ବଡ଼ ହେବ ସେଠି ଜଣେ ନେତୃତ୍ୱ ନିହାତି ରୂପେ ଦରକାର। ଠିକ୍ ଅଛି, ଲିଡରସିପ୍। ତ ନେତୃତ୍ୱର ଆବଶ୍ୟକତା ପଡ଼ିଥାଏ। ଦୃଢ଼ ନେତୃତ୍ୱ ପାଇଁ କାହାର ଆବଶ୍ୟକତା ପଡ଼ିଥାଏ। ଯଦି ଗୋଟେ ଲୋକ ସେ ନେତୃତ୍ୱ ନେବ ତାହେଲେ ତା ପାଖରେ କ'ଣ ଥିବା ଦରକାର। ଦେଖ କ'ଣ ହେବ, ତାର ନିଜର କ'ଣ ହେବ, ଆତ୍ମବିଶ୍ୱାସ ଥିବା ଦରକାର। ଓକେ, ଯେଉଁ ବ୍ୟକ୍ତି ସମୂହର କାର୍ଯ୍ୟକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିଥାନ୍ତି ତାଙ୍କୁ କ'ଣ ବୋଲି କୁହାଯାଏ। ଯେଉଁ ବ୍ୟକ୍ତି ସମୂହ କାର୍ଯ୍ୟକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିଥାନ୍ତି ତାଙ୍କୁ ଆମେ କ'ଣ ବୋଲି କହିଥାଉ। ତ ଏହାର ସଠିକ୍ ଉତ୍ତର କ'ଣ ହେବ, ତାଙ୍କୁ ଆମେ ନେତା ବୋଲି କହିଥାଉ। ଠିକ୍ ଅଛି, କ'ଣ ହେବ, ନେତା। ଦେଖ ସମୂହର ପରିଚାଳନା ପାଇଁ କେଉଁ ନେତୃତ୍ୱ ହସ୍ତରେ ଅଖଣ୍ଡ କ୍ଷମତା ଥାଏ। ତ 77 ନମ୍ବର କ'ଣ ହେବ ସଠିକ୍ ଉତ୍ତର, ଯେ ଅଧିକାରୀବାଦ। ଠିକ୍ ଅଛି, ଅଧିକାରୀବାଦ ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର୍ ହେଇଯିବ। ତାପରେ ଦେଖ କ'ଣ କହିଛି, ଯେ ଯେଉଁ ନେତୃତ୍ୱରେ ଦଳ ମୁଖ୍ୟ ଦଳ ପାଇଁ ସମସ୍ତ ସିଦ୍ଧାନ୍ତ ନିଜେ ଗ୍ରହଣ କରିଥାନ୍ତି ତାଙ୍କୁ କି ପ୍ରକାର ନେତୃତ୍ୱ ବୋଲି କୁହାଯାଏ। ତ ଏହାର ସଠିକ୍ ଉତ୍ତର କ'ଣ ହେବ, କ'ଣ ହେବ ନା ଅଧିକାରବାଦୀ। ଠିକ୍ ଅଛି, ଅଧିକାରବାଦୀ ନେତୃତ୍ୱ ଏହାର ସଠିକ୍ ଉତ୍ତର ହେବ। ଅଧିକାରବାଦୀ ନେତୃତ୍ୱ, ଆଉ ଅପସନ୍ ଦେଖିବାର କିଛି ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ। ଠିକ୍ ଅଛି, ନେକ୍ସଟ ଦେଖ 79 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ କ'ଣ କହିଲା ଆମକୁ, ଯେ ପରାମର୍ଶ ଗ୍ରହଣ କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ କ'ଣ ବୋଲି କୁହାଯାଏ। ଦେଖ ପରାମର୍ଶ ଯିଏ ଗ୍ରହଣ କରନ୍ତି ତାଙ୍କୁ କ'ଣ ବୋଲି କୁହାଯାଏ। ଦେଖ ପରାମର୍ଶ ଦାତା ତ କୁହାଯିବନି, କାହିଁକିନା ସେ ଗ୍ରହଣ କରୁଛନ୍ତି। ତାପରେ ରହିଲା ସାଧାରଣ ବ୍ୟକ୍ତି ବି ଆମେ ତାଙ୍କୁ କହିପାରିବା ନାହିଁ, ପ୍ରଭାବୀ ବ୍ୟକ୍ତି ବି କହିପାରିବାନି, ତ ତାଙ୍କୁ ମହକିଲ ବୋଲି କହିଦେଉ। କ'ଣ ବୋଲି କହିଦେଉ, ମହକିଲ। ଠିକ୍ ଅଛି, ପରାମର୍ଶ ପ୍ରକ୍ରିୟାର ସଫଳ ପାଇଁ ସୌହାର୍ଦ୍ଦ୍ୟପୂର୍ଣ୍ଣ ବାତାବରଣ, ନିବିଡ଼ତା ଆଉ କ'ଣ ଆବଶ୍ୟକ। ଦେଖ ସେ ଯେଉଁ ବାତାବରଣ, ଯେଉଁ ସୌହାର୍ଦ୍ଦ୍ୟପୂର୍ଣ୍ଣ ବାତାବରଣ, ନିବିଡ଼ତା, ଆଉ ଗୋଟେ ହେଉଛି କ'ଣ ଆବଶ୍ୟକ, ଯେଉଁଟା ମୋଷ୍ଟ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ହେଉଛି ବିଶ୍ୱାସ। କ'ଣ ହେବ, ବିଶ୍ୱାସ। ତ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଖ ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର୍ ହେଇଯିବ। ଠିକ୍ ଅଛି, ବିଶ୍ୱାସ। ନେକ୍ସଟ ଦେଖ ଆମର ଯେଉଁ ଦେଇଛି 81 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ଯେ ପରାମର୍ଶଦାତା ମହକିଲଙ୍କ ସମସ୍ୟା କୁ ଧ୍ୟାନପୂର୍ବକ ଶୁଣିବାକୁ କ'ଣ ବୋଲି କୁହାଯାଏ। ଯେଉଁ ଯିଏ ପରାମର୍ଶଦାତା ଥାଆନ୍ତି, ଯିଏ ମହକିଲ, ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଯେଉଁ ପଢ଼ିଲୁ ଯିଏ ପରାମର୍ଶ ଗ୍ରହଣ କରନ୍ତି, ତ ସେ ତାଙ୍କ କଥା ଯେତେବେଳେ ଶୁଣିବେ ତ ସେଇ ତାକୁ ଆମେ କ'ଣ ବୋଲି କହିବା, ଧ୍ୟାନ କୈନ୍ଦ୍ରିକତା ବୋଲି ଆମେ ତାକୁ କହିବା। କ'ଣ ବୋଲି କହିବା, ଧ୍ୟାନ କୈନ୍ଦ୍ରିକତା। ଠିକ୍ ଅଛି, 82 ନମ୍ବର ଦେଖ କ'ଣ କହିଛି, ଯେ ଘନିଷ୍ଠ ସମ୍ପର୍କ ସ୍ଥାପନ ପରାମର୍ଶ ସେବାର କେଉଁ ପର୍ଯ୍ୟାୟ ଅଟେ। ତ କ'ଣ ହେବ, ତ 82 ନମ୍ବର ସଠିକ୍ ଉତ୍ତର ହେବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଗ ପ୍ରଥମ ପର୍ଯ୍ୟାୟ ଅଟେ। ଠିକ୍ ଅଛି, ଦେଖ ପରାମର୍ଶ ମନୋବିଜ୍ଞାନ କେଉଁ ମନୋବିଜ୍ଞାନ ଅଧ୍ୟୟନ ଅଟେ। ତ 83 ନମ୍ବର ସଠିକ୍ ଉତ୍ତର କ'ଣ ହେବ, ଗବେଷଣାତ୍ମକ ମନୋବିଜ୍ଞାନ। ଠିକ୍ ଅଛି, କ'ଣ ହେବ, ଗବେଷଣାତ୍ମକ ମନୋବିଜ୍ଞାନ ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର୍ ହେଇଯିବ। ନେକ୍ସଟ ଦେଖ ଜଣେ ପ୍ରଭାବୀ ପରାମର୍ଶଦାତାଙ୍କ ଏକ ଲକ୍ଷଣ କ'ଣ। ତ 84 ନମ୍ବର ସଠିକ୍ ଉତ୍ତର କ'ଣ ହେବ ନା ସମ୍ବେଦନଶୀଳତା ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର୍ ହେଇଯିବ। ଠିକ୍ ଅଛି, ଦେଖ କ'ଣ ପରାମର୍ଶ
प्रक्रियार प्रथम सोपान अटे परामर्श प्रक्रियार जो प्रथम सोपान रोचे ता कौन अटे ता हूँ आमर प्राथमिक संपर्क ठीक अच्छे प्राथमिक संपर्क पर सी कौन हम ना तांकर परामर्श प्रक्रिया को आरंभ करेंगे ओके तो ये थिला संपूर्ण प्रश्न तो आशा करछि समस्त क्लास टी हेल्पफुल होइतिबो तो आसंदा क्लास रे वर्तमान आम यूनिट 4 को आलोचना करबा जहाँकि आसंदा काली करबा ठीक अच्छे तो आज तो हो गला 3टा क्लास आम आसंता काली करबा ओके तो से पर्यंत चैनल टी को सब्सक्राइब कर देकी ऑल नोटिफिकेशन टी को प्रेस कर देथिबो।